मुख्यमंत्री विष्णुदेव साय के जगदलपुर पहुंचने के बेरा म होइस आत्मीय स्वागत। भारतीय जनता पार्टी के स्थानीय नेता मन रहिन हवे मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन एक दिन के प्रवास म जगदलपुर पहुंचिन। इहां जगदलपुर विमानतल में अधिकारी मन उनका स्वागत करिन। ये मौका म मुख्यमंत्री के साथ में वन मंत्री केदार कश्यप, महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े घलो मौजूद रहिन। एयरपोर्ट म स्थानीय विधायक किरण देव, चित्रकोट के विधायक विनायक गोयल अउ महापौर सफीरा साहू समेत जिला पंचायत के अध्यक्ष वेदमती कश्यप, पूर्व सांसद दिनेश कश्यप, पूर्व विधायक संतोष बाफना, लच्छूराम कश्यप, सुभाऊ कश्यप के साथ बस्तर के आयुक्त डोमन सिंह, आईजी पुलिस सुंदर राज और सीसीएफ आरसी दुग्गा, कलेक्टर विजय दयाराम समेत वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन हे। आज मुख्यमंत्री के एक दिन के प्रवास के दौरान अलग-अलग कार्यक्रम में शामिल होए के उनकर कार्यक्रम के घोषणा करे गे रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।